नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। न्हापां भगवान बुद्धयात वन्दना। अले थल थन छिकपिं सकलें गुगु कि भगवान बुद्धया उपदेश न्यनेत तत्पर जुयाच्वनादीपिं सकसित नं आयु आरोग्य जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा। गथे खः कि भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेशयात न्यं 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 झीसं नं मार्ग सुख तक नं प्राप्त याना काये फुपिं जुइमा धकाः आशीर्वाद बियाच्वना। थौं झी पञ्चशीलया विषय न्यनाच्वनाच्वना यक्व हे। पालि भाषां नमो तस्स, नेवारी भाषां छु ले धायेबलय् वसपोल भगवान अरहन्त सम्यक सम्बुद्धयात नमस्कार धकाः नमस्कार यानागु का ला। वसपोल मतलब वसपोल, भगवान गुगु खः कि वसपोलं चाहिँ ज्ञानयात प्राप्त याना कयाबिज्यात। अरहन्त, राग, द्वेष, मोह छुं हे मदये धुंकल वसपोल। गुप्त पाप धयागु मदये धुंकल। उकिं अरहन्त सम्यक सम्बुद्धयात नमस्कार धकाः चाहिँ झीसं नमस्कार यानागु का ला। अनं वया बुद्धं शरणं गच्छामि पालि भाषा का थ्व। बुद्ध, बुद्ध धयागु व मूर्तियात धयातःगु मखु का। जि बुद्धया शरणय् वये, जि बुद्धया शरणय् वनाम्ह, न्ह्याबलें जि बुद्धया शरणय् वने धकाः धयातःगु। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्ध वसपोलं गु ज्ञान प्राप्त याना बिज्यात, न्हापा ला सिद्धार्थ खः नि वसपोल। न्हापा ला सिद्धार्थ खः, झीपिं थें जन्म जुया बिज्याःम्ह खः। वसपोल राजकुमार, झीपिं साधारण मनूत खः। झी थें तुं हे खः, तर वसपोलं चाहिँ 10 पारमी, 10 उपपारमी, 10 परमत्थ पारमिता पुरे याना बिज्यात, तर झी चाहिँ मेहनत यानाच्वनापिं का। मेहनत यानाच्वनापिं। उकिं बुद्धं शरणं गच्छामि, जिपिं चाहिँ ज्ञानया शरणय् वनाच्वना। ज्ञानया, बुद्ध मतलब ज्ञान। सम्पयुत्तज्ञान, सम्पूर्ण अर्थयात यथार्थ थुम्हय्‌सित बुद्ध धाइ। धम्मं शरणं गच्छामि, जि धर्मया शरणय् वना। धर्म गुगु खः कि चतुरार्य सत्य, अष्टाङ्गिक मार्ग, प्रतीत्य समुत्पाद, याये त्यः, याये मत्यः धकाः गु वसपोलं चाहिँ सय्‌का बिज्यात, थुइका बिज्यात, धर्मयात थःम्हं थुइका ग्रहण यानाः मेपिन्त कना बिज्यात। व धर्मया शरणय् वने झी न्ह्याम्हसितं माः नि ला? न्ह्याम्हसितं माः। उकिं धर्मं शरणं गच्छामि। धर्मया अर्थ, धर्म धयागु धारयेतीति धम्म। व छु ले धायेबलय् मियागु धर्म छु ले सा पुइगु धर्म खः। अले लःयागु धर्म छु ले धायेबलय् ख्वंकीगु धर्म। अले मनूतय्‌गु स्वभाव धर्म गथे ले धायेबलय् चित्त, दनि झी क्रोध वल कि ख्वाः गथे थें च्वनी खला। उकिं चित्तया स्वभावयात धर्म धाइ का ला। उकिं बांबांलाःगु कार्य खः, बांबांलाःगु कार्ययात धर्म धाइ का। मनूतय् स्वभाव छु ले धायेबलय् मनूतय् धर्म छु ले धायेबलय् कर्तव्य धर्म धाइ का। कर्तव्य पालन यायेगु। कर्तव्य पालन यायेगु गथे ले धायेबलय् छेँय् बिरामी दु। छेँय् बिरामी दु, लिमलां लिमलां पिने जक द्यः पुजा याः जूसा व धर्माति जुइ ला? गबलें जुइ मखु। पहिला न्हापा छेँय् बिरामीयात निगु सेवा या, व हे धर्म का, मेन पोइन्ट। थः सुथां नं थकालिपिन्त आदर गौरव तइ, हेपु याना जुइ मते, व हे धर्म का। झी लिमलाक देकले देकले वना जुइ, लिमलाः जि देके वने मानि धकाः ब्वाँय् जुइ, मखु ला? उकियात धर्म धकाः धाइ मखु। गुगु खः कि कर्तव्य पाले यायेत हे धर्म धाइ। उकिं व धर्मया शरण वयापिं। संघं शरणं गच्छामि। संघ धयागु आर्य पुद्गलत। गुगु खः कि आर्य पुद्गल राग, द्वेष, मोह मदये धुंकूपिं। छुं हे क्लेश धयागु मरुपिं संघ पुच्छ धकाः भिक्षु संघ, भिक्षुणी संघ, अथे थें तुं उपासक संघ, उपासिका संघ, उलि जक मखु, झी फुक्क हे ग्रुप हे संघ। छगू पुच्चयात संघ धाइ का, बल्लाःगु का। गथे खः कि झी संघ बल्लात कि सुं नं स्यंके फइ मखु का। सुं नं स्यंके फइ मखु। छेँय् एकता जुल कि सुं नं स्यंके फइ मखु का। यदि चाहिँ छम्ह जक जुल कि निम्ह जक जुल कि स्यंकेत अःपुइ का। चुगली याइ नि, मखुसां मखुसां खँ ल्हाइ, स्यंकेत अःपु का। अले संघ बल्लात कि गु हालेत नं स्यंके फइ मखु। उकिं एकता धयागु एकदम आवश्यक। झी संघया शरणय् वया धकाः संघया शरणय् वयाच्वनाच्वना। दक्वसितं माः खला, म्वाः ला? दक्वसितं माः। दय्‌बलय् दुतियाम्पि बुद्धं शरणं गच्छामि, जि निकलं नं बुद्धया शरणय् वया। धम्मं शरणं गच्छामि, निकलं नं धर्मया शरणय् वया। स्वकलं नं धर्मया शरणय् वया। अथे थें तुं ततियाम्पि धयागु, ततियाम्पि मतलब स्वकः का। स्वकलं नं बुद्धया शरणय् वया। ततियाम्पि धम्मं शरणं गच्छामि, स्वकलं नं धर्मया शरणय् वया। ततियाम्पि संघं शरणं गच्छामि, स्वकलं नं जि संघया शरणय् वया धकाः झी पञ्चशील काये वला। अर्थ नं आवश्यक, अर्थ सहित नं जुल कि न्ह्याबलें न्ह्याबलें लुमना च्वनाच्वनी। झी अर्थ छकः छकः कायेबलय् खास ला अर्थ नं काये यंकेबलय् बांलाक थुया वनी का। अन वया पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। जिं प्राणी हिंसा याये मखु, प्राणी हिंसा याये मखु धकाः शिक्षा ग्रहण याना। पाणातिपाता, प्राणी पाता स्यायेगु। मला, पाणातिपाता वेरमणी याये मखु। वेरमणी धयागु याये मखु। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, शिक्षा जिं ग्रहण याये। अले प्राणातिपाता धकाः छुकी धायेबलय् पाणातिपाता व घातक जुइगु, गु प्रकारं घातक जुइ ला? गुलि गुलिसे मनूतय्‌सं धाइ नि, लँय् वनीबलय् कि न्हुइ सी नि, पाप मला? धाइ ला। झीत ताःन्वःबलय् अथवा चाहिँ पति वइ, पति वइबलय् न्याइ नि, झीसं थेक सी नि, प्याट्ट सी नि, खला। अब व घात मखु नि, सित खः का, तर चेतनां भिक्खवे कम्मं वदामि, चित्तं स्याये धकाः मस्याना नि। झी कृषकतय् बुँइ पाले माः का। बुँ पाले, चा पाले ला कि अन याःपिं कि पतंग ब्यांचा अथे स्याये धकाः वनेगु? छु स्यायेगु? चा पालेत वनागु नि। कि स्याये धकाः ला वनागु मखु। धायेबलय् उकिं प्राणातिपाता ग्वः प्रकारं लाइ ले धायेबलय् झीत प्राणी हिंसा अपवाद अथवा चाहिँ झीत पाप लाइगु तरिका। झीसं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि स्याये मखु धकाः ला झीसं ग्रहण याना। तर सी अन लँय् वंबलय् कि न्हुइ सी, सास ल्हायेबलय् कि पतंग वइ झीसं खने मरु, लः त्वनेबलय् कि पतंग वइ खने मरु, सागपात जुइबलय् कि पतंग खने मरु नि, व माइक्रोस्कोप धकाः धकाः नि चिधंगु व ग्लासं स्वयेबलय् कि जक वाला वाला हरेक क्षेत्रय्। झीसं सास ल्हायेबलय् नं कि दु। धायेबलय् व स्याये धकाः ला मखु नि। गुकिसिलं धायेबलय् प्राणी धकाः सीमाः, झीसं धायेबलय् प्राणी धकाः सीकेमाः। अले व प्राणीयाके ज्यू दु ला कि मदु ला धकाः नं सीकेमाः। 2 नम्बर ला प्राणी खत, प्राणी खत, अले उकी चाहिँ सास दु ला मदु ला, ज्यू दु ला मदु ला, न्यासि वनेगु शक्ति दु ला मखु ला, अले छगू थासं मेगु थाय् त्वःता वनेगु व शक्ति दु ला मदु ला, सास दु ला मदु ला धकाः स्वयेमाः। निगू जुल ला। अन वया स्वंगूगु छु ले धायेबलय् व प्राणी स्यायेत क्रोध वयेमानि, अथवा लोभ वयेमानि, वयागु ला नयेगु धकाः चित्त वयेमानि। ला, प्राणी स्यायेगु चित्त वयेमानि नि। का झीसं स्याये फु ला, सुनानं स्याये फु ला? मफु। व स्याना मच्वंपिं, छु छकू कि छम्ह हे स्याना मच्वंपिन्त कःसा गजब। छिकु थाकु नि, कर्पिन्त स्यायेगु नं। ला, तसकं थाकु स्यायेगु धायेगु जक। धायेबलय् व स्यायेगु चित्त वयेमानि। अन वया छु ले सा 3 नम्बर, 4 नम्बर स्यायेत छुं हतियार ठिक्क यायेमाल नि। खः खला? झीगु स्वंगू किसिमं जक स्याये फइ, शरीरं स्याइ, मखु ला? वचनं स्याइ मखु नि, मनं स्याइ मखु नि, शरीरं स्याइ। धायेबलय् अले व हतियार ठिक्क यायेमाल। हतियार ठिक्क यानालिं चन्नक पालालिं तिनि पाणातिपाता लात। कसा ग्वःगु पुरे यायेमाः, न्यागू पुरे यायेमाः। पाणातिपाता प्राणी छम्ह स्यायेत न्यागू पुरे यानाः तिनि पाप लाइ का, मुक्कं पाप लाइ का। नत्र लाइ मखु, बौद्ध दर्शन यक्व हे, यक्व हे, यक्व हे बांबांलाक न्यनेमाः। अथे थें तुं हे अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि ला, जिं कर्पिनिगु चिज मबीक काये मखु धकाः शिक्षा ग्रहण याना। अदिन्नादाना वेरमणी, अदिन्नादाना मेपिनिगु चिज अदिन्ना मबीक ला वेरमणी काये मखु, याये मखु। सिक्खापदं शिक्षायात जिं ग्रहण याना, याये, ग्रहण याना। ला अदिन्ना धायेगु मेपिनिगु सम्पत्ति। मेपिनिगु सम्पत्ति धकाः जानाजान स्यू का। सम्पत्ति खन ला, लोभ लगे जुल। अले कर्पिनिगु धकाः नं खन। खंगु अले झी चित्त वन। मला, खुया हे काये का, यःयः थजु। मला, यक्व यः दे, खुया हे काये धकाः चित्त वंतले पाप मलानि। चित्त वंतले झी ला लोभ लगे जुइ नि, मजू ला? कर्पिनि बांबांलाःगु खन कि, बांबांलाःगु तिया वल कि, बांबांलाःगु हरेक खन कि झीके लोभ लगे जुइ नि, मजू ला? लगे जू। न्ह्याक्व हे मजू धाःले। लगे जू। चित्त ला खः नि, तर पाप लगे मजूनि। जब व खुया हे कायेगु चित्त वय्‌काः लोभ चित्त वइ झीके। लोभ चित्त वय्‌काः व काये धुन कि तिनि अदिन्नादानय् लाइ। नत्रसा लँय् वांछ्वयेतःगु काये ज्यू नि झीत। लँय् वये वांछ्वयेतःगु सुयागु अधिकार मदु, कया हे थ्या, पाप मखु। पाप मलाः। न्ह्यागु हे थजु। धायेबलय् अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, जिं मेपिनिगु मबीक मकायेगु शिक्षा ग्रहण याना। तर थुकिं नं छु ले धायेबलय् न्यागू चिज पूवंकेमाः। न्यागू चिज। न्यागू चिज पूवनालिं तिनि अदिन्नादानय् लाः वनी, व मुक्कं पापय् लाइ। अन वया छु ले सा धायेबलय् कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। कर्पिनिम्ह मिजं ब्याहा याये धुंपिं ने, ब्याहा याये मधुंपिं मखु, ब्याहा याये मधुंपिं न्ह्याम्हसिनं कासां ल्याः मरु। सुयागु अधिकार मखु का, चित्त दुखे जुइ मखु का। ला, अले मेपिनिम्ह मिजं धकाः सीका सीका, कर्पिनिम्ह कलाः धकाः सीका सीका, जानाजान काल कि, जानाजान वइत चाहिँ वया छेँय् यथे थजु थस्यं, स्यंसां थस्यं, यग्गु हे थजु धायेगु भावनां काल कि तिनि कामेसु मिथ्याचारया पाप भोग याये माली, नपुंसक जूवने माली, यक्व मनू जूसां नपुंसक जूवनी। उकिं कामेसु मिथ्याचारा, काम मिथ्याचारा, कर्पिनिम्ह भाःतया कलाः धकाः सीका सीकां ग्रहण याये मखु। कर्पिनिगु छेँय् ल्वापु याये मखु। कर्पिनिगु छेँय् कलाः भाःतयात ल्वापु खंके मखु धकाः यात कि झीसं चाहिँ शिक्षा ग्रहण याये। आः वल मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा मखु मखु खँ ल्हायेगु, फताहा खँ ल्हायेगु। वादा धायेगु, वचन धायेगु का, ल्हायेगु, मखु खँ ल्हायेगु। मुसावादा मखु मखु खँ ल्हायेगु, मयायेगु शिक्षा ग्रहण याये। कर्पिनिगु म्वाःमदुगु खँ ल्हानाः कर्पिनित ल्वाकाः, मखु ला, मखु मखु खँ ल्हानाः स्वपा ख्वाः चुलाके माःपिं यक्व दइगु नि। हानं छगू छु ले सा धायेबलय् मुसावादा धायेतिनि झी यक्व फाइदागु खँ यक्व दु। थ्व हे छकूचा धयायंके, निम्ह ऋषि मुनितय् उपदेशत दु, विभिन्न उपदेशत दु, मखु खँ ल्हानाः नं फाइदा जू। मखु खँ ल्हानाः नं न्ह्यागु जूसां मखु खँ ल्हाये मज्यू, सत्य खँ ल्हायेगु धायेगु थाय् स्वयाः खँ ल्हाये सय्‌के माः बुद्ध धर्मय्। थाय् स्वयाः, झी छगू उपमा दु नि, भूत स्वयाः बौ तये सय्‌के माः, मखु ला, द्यः स्वयाः पुजा याये सय्‌के माः, मनू स्वयाः खँ ल्हाये सय्‌के माः धाइगु दु ला, उपमा मखु ला, मनू स्वयाः खँ ल्हाये सय्‌के माः। धायेबलय् ले न्ह्याथें नं मखु खँ, न्ह्याथें नं खः खँ ल्हाये जिल ला। न्ह्याथें नं दकलय् छु ले धायेगु, मखु खँ कर्पिन्त चुकुलि यानाः मखु मखु खँ ल्हानाः ल्वाका जुइ मज्यू धाःगु का। धायेबलय् ऋषिमुनि निम्ह पासा सिक्क मिले जू का। तसकं मिले जू पासा निम्ह। मिले जू, अले झी गृहस्थी जीवनय् दिक्क ला, बरु त्यागी जीवन जुयाः त्यागी हे जीवनय् हनाः याकनं मार्गफल प्राप्त याना काये दुसा याकनं ज्यू का धकाः सल्लाह यात नं। भक्तं स्वयेबलय् जक्त वें, जक्तं स्वयेबलय् भक्त वें धाइ नि ला। धाःगु स्यू ला? त्यागीतं स्वयेबलय् छिकपिनि गुलि सुख थें च्वं। छिकपिन्सं स्वयेबलय् त्यागीतय् गुलि सुख थें च्वं खला। मच्वं ला? धायेबलय् व बाबाजीत निम्ह नं, निम्हय्सिया पासा न्हापा बाबाजी मजू का, गृहस्थीत हे। अले गृहस्थीत निम्हय्सिया सल्लाह जू का। सल्लाह जू, ए पासा, झी निम्ह त्यागी जू वने नु, न्हापा भिक्षु भिक्षुणी धायेगु मरु का, ऋषि बाबाजीत। ऋषि बाबाजीत जू वने नु, झी जंगलय् वनाः ध्यान यायेगु। झीगु सम्पत्ति फुक्कं काय्‌पिन्त, म्ह्याय्‌पिन्त, छेँ परिवारतय्‌त त्वःतातुके। झी भिक्षा फ्वनाः ने, जंगलय् वने, याकनं अरहन्त जुयेगु, याकनं थ्व क्लेशयात मदय्‌काः निर्वाण सुख प्राप्त यायेगु, जन्म जुइम्वाःगु लँपुइ वनेगु या नु धाल। दे दे धाल, धायेत अःपु, यायेत थाकु। जिमिसं नं ध्यान या, ध्यान या, ध्यान या, थः हे आधा घण्टा जूबलय् वाधा, वाधा, वाधा च्वं वइगु। धायेत अःपु नि, याये थाकु। गुरु जुइ अःपु, चेला जुइ थाकु धाइ नि। तर व्यवहारय् चाहिँ छ्यला यंके माः झीसं। थाकु चिज हे याना यंकल कि तःधंगु पुण्य लाइ का। थाकु याना यंके माः। धात्थें निम्ह चाहिँ ऋषि जुवन। जुवन जंगलय्, आः छं नं नुतुइगु मखु, जिं नं नुतुइगु मखु। 12 बजे छकः पात्र सिलेबलय् निम्हं दनेबलय् छ दःसां निम्हं दत कि निम्हं खनी नि। अले छम्ह सित कि ला छम्हसिं खनी मखुत। खः ला? छम्ह सित कि छम्हसिं खनी मखुत। सित धकाः सीके ने धकाः सल्लाह यात। सल्लाह यानाः दे धकाः वन। आः गबलय् गुलिमछि ध्यान च्वन, निम्हं ध्यान च्वन, ध्यान च्वन च्वन, नये ला म्वाः, संसार त्यागे फु, प्वाः त्यागे ला मफु नि। अले निम्ह गनं नं गनं नं ब्याधा छम्ह वल, बांलाक मुसावादा, झुठ खँ ल्हाये ज्यू मज्यू धायेगु विषय। ब्याधा छम्ह वल, ब्याधा छम्ह वया, ब्याधां चाहिँ मृग चल्ला बिस्युं वःगु का। जंगलं गनं गनं लिना हःगु। स्वात्त जंगलय् चाहिँ ऋषि, छम्ह ऋषि उखेपट्टि, छम्ह ऋषि थुखेपट्टि ध्यान च्वं। व बिचय् लाक जंगल दु, जंगलय् स्वात्त बिस्युं वन। बिस्युं वंबलय् निम्हय्सिं खं का। जानेगु टाइमय् नि पात्र सिला च्वनेगु, निम्हय्सिं स्वयेगु टाइमय् चल्ला बिस्युं वःगु जुल। उखे नं खं, थुखे नं। ब्याधा नं ल्यूल्यू वल, थुखेपट्टि ऋषियात धाल, बांलाक न्यनादिसँ ला, झी बिहारय् वंपिन्सं छु याये ज्यू, छु याये मज्यू, छु धाये ज्यू, छु धाये मज्यू धायेगु विषय ज्ञान धायेगु काये सय्‌केत। झी व्यापारीतय्‌त नं मर्क मज्यू, व्यापारीतय्‌त नं थकात यक्व दइगु। थकात। अले व न्ह्यःने च्वंम्ह ब्याधा वया, "ए ऋषिजु, थन चल्ला छम्ह बिस्युं वःगु खं ला?" धाल। वया ला छु याये जुल ला? ब्याधां ला स्यायेत वःगु नि। वं छु मतिइ तल? मिखां धाये मसः, म्हुतुं मखं। खं ला? म्हुतुं खं? मखं खः ला? मिखां धाये सः ला? धाये मसः नि। वं अथे मतिइ तयाः मखं धायेबिल, म्हुतुं मखं। धाःबलय् ला ब्याधा ला वन। वन उखे च्वंम्ह ऋषिमुनि हे स्व, उलिमछि वर्ष दत ऋषिनी जुइ, ऋषि प्रव्रज्या निर्वाण सुख वने धकाः व स्व झुठ खँ ल्हाःगु। झुठ खँ ल्हाःगु। जिथाय् वःबलय् जिं छ भित्र ला जिं सत्य खँ ल्हायेगु का जिं। छाय् ऋषि जुयाः झुठ खँ ल्हायेगु? सत्य खँ ल्हायेगु धकाः, सत्य खँ ल्हायेगु धकाः धकाः च्वनाच्वन। व झुठावादी जुल, व सत्यवादी जुल। अले हानं उइथाय् नं वन। ऋषिजु, थन चल्ला ब्वया वःगु खं ला धाःबलय्, खं, खं, वं नं खं, जिं नं खं, वं झुठावादी जुल का। उ अन दुहां वन धकाः क्यन। क्यंबलय् ब्याधां छु याये? ध्वाँय्‌क कय्‌का कय्‌का सित। हि बा बा वय्‌कः ऋषिया न्ह्यःने चल्ला यंकल। यंकूबलय् छु जुल ले? पश्चाताप जुल खला। सत्य खँ ल्हानाः पश्चाताप चाल नि। पश्चाताप जुइगु ज्या याये मते। ला, पश्चाताप, तसकं पश्चाताप, व जक लुमंकल, व जक लुमंकल, द्यंसां व हि झ्वाल झ्वाल वंबलय् यंकूगु जक लुमन। व सत्य खँ ला कर्पिनिगु ज्यान वन। व असत्य खँ ला वं चाहिँ कर्पिनिगु ज्यान बचय् जुल। पात का ला? ज्ञान कायेगु धयागु गुलि पात। प्यंगू वन ला। आः वल, सुरामेरय मज्जपमा डट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय, सुरा धयागु अमल पदार्थ, थ्वं इला जक धयातःगु मखु। हरेक लगे जुइगु पदार्थ, ड्रग्सत दु, थौंकन्हय् भतिचा धाइ, भतिचा धाइ, भतिचा धाइ, यक्व त्वनी। थःगु शरीर थःत तुं स्यंकाच्वं, ध्यबा नाश यानाच्वं, विभिन्न रोगं कय्काच्वं। रोग नं थःत दइगु नि। भगवान बुद्धं लास्ट 5 नम्बरय् तयातःगु छाय् ले धायेबलय्, झी बुँज्याःपिनि थ्वँ भचा त्वनादिल बल्लाइ। खः ला? अले नेवाःतय् ला सगं ब्यू हे इला भचा व छु छक्वः खेँ छगः तयाः सलं ब्यू। खः ला खः का, भतिचा च्वने सःसा ला वासः धाइ का। अल्कोहल धायेगु, वासः धायेगु थुलिमछि त्वने ला? त्वने मखु, भगवान बुद्धया धर्म मध्यम मार्ग धाःगु छाय्? यक्व त्वने नं मज्यू, यक्व नल कि नं बिख जुवनी, भतिचा नःसा वासः जुवंच्वनी, मध्यम मार्ग। मला, ध्यबा नं नाश जुइ मखु, इज्जत नं बचय् जुइ। धाइ मखु नि, भचा भचा यानाः बरय् जुइ। अले व स्वयाः नं भचा अप्वः त्वने कि खँ स्यइ हं ला। मैना थें खँ स्यइ हं, खँ स्यने म्वाः, खँ स्यइ हं। प्रकृति हे का, व इलां खँ स्यंके बियु छु। अले व स्वयाः नं भचा यक्व त्वने कि छु जुइ ले, शेर जुइ हं, शेर। सुकुनां नं ग्याइ मखु। कलाखनां नं ग्याइ मखु, मांबौखनां नं ग्याइ मखु, काय् म्ह्याय्खनां नं ग्याइ मखु, सुकुनां नं ग्याइ मखु। वं न्ह्याम्हसित नं प्रहार यायेत चाहिँ तयारी जुइ हं। अमल पदार्थं जिं चाहिँ सुरामेरय, सुरा व का कि लगे जुइगु पदार्थ त्वने मखु धकाः शिक्षा ग्रहण याना धकाः पाफौ का न्यागू शील ला। उकिया कारणं झीसं पञ्चशीलया व्याख्या याना च्वनाच्वना। खः, झीसं पालि भाषां जक ब्वना च्वनाच्वना, अर्थ नं उलि गबलें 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 कनी। अले उकिया साथसाथै शीलया छौ छौ याना बाखं न्यनेगु, हिंसाया छकूचा कंसा लानि ला, हिंसा छौ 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 याना पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं, प्राणी हिंसा याना छु बेफाइदा ले? मखु ला, हिंसा याना छु कर्म भोग याये माले? छोटकरीं कना यंके। व छु ले धायेबलय् प्राणी हिंसा याना झीसं न्ह्याइपुसे च्वं, झी द्यःयात भोग बियु, खला, भोग बियु वनी नि, झी यक्व भोग बियु चलन दु। धायेबलय् द्यःयागु नामं धात्थें पशु छायेगु खःसा दान ब्यु ले, त्वःता छ्व ले। अभय दान ब्यु, स्याये मते। दान बी ज्यू। तर पशुयात धकाः हिंसा याइ, ला जक थमं नइ धायेबलय् ला व पूरा व द्यःयात पुजा याःगु मखु नि, खः ला? मखु। उकिं प्राणी हिंसा याःबलय् भिक्षुतय्त नं बाकी मत हं। पापं, चाहे भिक्षु दा, चाहे भिक्षुणी दा, चाहे उपासक, चाहे सुनं यात मिं धायेगु पक्षपाती, थ्व राजायात पुइ मज्यू, थ्व भिक्षुयात पुइ मज्यू, थ्व भिक्षुणीयात पुइ मज्यू धाः ला? थ्व गृहस्थयात जक पुइगु का धाः ला? मि। मियागु स्वभाव छु? पुइगु हे धर्म। मियागु स्वभाव। न्ह्याम्हसितं पुइ का। सुनं मखु ज्याय्‌त, सुनं हाइ धकाः ज्वं वन, वइत न्यक्क पुइ का। मियागु स्वभाव। उकिं न्हापा ब्याधा छम्ह दु। व ब्याधाया परिवार पाले यायेमाः, परिवार पाले यायेमाः, अले व व्यापारी हं, ला व्यापारी। ला, अले चखुंचा, बखुंचा इत्यादि कयाः खोरय् तयातइ हं, खोरय् दु। अले न्या वल कि, न्या वल कि अब स्याना बी माल। छकलं ला वं जंगलय् जंगलय् काः वने फइ मखु। मफइबलय् वं छु यानाच्वने, सी नं मफु, म्वाये नं मफु याइ हं। पपू दक्वं पुया पाया ब्वया वने मफय्‌का। ब्वया वने मफुका। पपू पुया बी, तुति त्वाःल्हाना तइति। अले ला म्वानि। मला, व चखुंचात ला म्वाना च्वनाच्वनीगु। न्या वल कि चाहिँ व सुइत म्वाःगु खः, चट्ट कातयात मिया छ्वइगु। व पपू पुइबलय् ला कि दाये, झी घाः जुइ नि। लिपा गुलि गुलि कर्पिनिगु ल्हातं हिंसा यःकाः चाचा हिउयुं, चाचा हिउयुं, चाचा हिउयुं गु जन्मय् धर्म नं याःगु दु का वं। काश्यप बुद्धया पालय् दान पुण्य नं याना वःगु दु। अले लिपा जुजुं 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 छु यात ले धायेबलय् गनं गनं भिक्षु वल। पुट्टगत तिस्स स्थविर धकाः, पुट्टगत धाये प्वाथंप्वाथं वःगु कइ वःम्ह धाःगु का। पुट्टगत तिस्स स्थविर धकाः नां। अले व भिक्षु वल, भिक्षु वल, भिक्षु वःबलय् ला वइक म्हय् गथे खः कि व चखुंचा बखुंचाके कइ वःगु दु नि, पपू पुकातःगु कइ दु नि, अथे थें तुं वय्‌के चिगु कय्‌गु थें तुं, कय्‌गु थें तुं कइ वल, कय्‌गु थें तुं वया न्हापां वःबलय् तु थें वल, लिपा कय्‌गु थें बढे जुल, व स्वयाः नं तग्वः आमासि थें जुया वल, व स्वयाः नं तग्वः बेल थें वल। बेल जूबलय् ला तज्यात ध्वगित नि, ध्वगित। अय् यानाः व भिक्षु गृहस्थी भिक्षु जुम्हय्‌सित व मच्छमं अय् कइ वःबलय् सने मफुत। व भिक्षु गज्याःम्ह मखु धायेबलय् सुइतं स्वइम्ह पति मखु, बिरामी जूबलय् नं सुइतं स्वइम्ह पति मखु। अले व ला धमाधम व कइ वयाः लासय् ग्वतुल, लासय् ग्वतुला च्वनाच्वन, लासय् ग्वतुला च्वनाच्वन, पाछा पाछा की बाता बाता जुया च्वनाच्वन, व ध्वगिना च्वनाच्वन, किं किं नया च्वनाच्वन, सेवा याइपिं नं मरु। अले भगवान बुद्धया हरेक थासय् स्वःवंगु दु का, क्वथाय्, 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 थः काय् म्ह्याय्‌पिं धकाः, थः काय्‌पिं छु छु जुया च्वन थें स्व धकाः स्वः बिज्याःबलय् राजगृहया घटना, राजगृहलय्। अले स्वः बिज्याःबलय् ला व पुट्टगत तिस्स स्थविर ला ध्वगिना ला फुक्कं लासा प्याचा प्याचा जुया ध्वगिना च्वनाच्वन। ध्वगिना च्वनाच्वन, ओहो, थःथःगु ला कर्म विपाक धायेगु नं ग्यानापुसे च्वं, छगू कर्म विपाक झी नं दु का। उकिं अकुशल कर्म धायेगु गबलें याये मज्यू, बांमलाःगु। अले व भगवान बुद्धं चाहिँ छ्यं ज्वनाः, आनन्द भन्तें तुति ज्वनाः, लः लः यानाः, पिने यंकाः निभालय् तयाः क्वाःलाखं सफा यानाः म्वः ल्हुइकाः आयुर्वेद वासः धकाः जडीबुडी दक्व वासः तयाबिल। वासः तयाबियाः अले बन्थाय् जुयाः सारा भिक्षुत मुंकाः उपदेश याना बिज्याःगु का। उपदेश याना बिज्याःगु बुद्ध शासनय् वयाः झी फुक्कं तःकेहेँ, दाजुकिजा, गृहस्थीतय् ला भिक्षुणीतय् ला फुक्कं थः नि। फुक्कं त्वःता वये धुन नि, मां अबु सारा छेँ परिवार त्वःता वये धुन। हसु ले बुद्ध धर्मय् शरणय् वयाः ला थः हे जक जुल। थः न्याति बन्धु नं झी चाहिँ थः परिवार जुल, भिक्षु भिक्षुणीतय् मला। गुम्हय्‌सिनं रोगीयात सेवा याइ, वं जितः सेवा याःगु बराबर। न्ह्याम्ह हे बिरामी जूसां, न्ह्याम्ह हे भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिका, न्ह्याम्ह हे बिरामी जुइमा रोगीयात सेवा याःपिं व्यक्तिं जितः सेवा याःगु बराबर धकाः पदवी ब्यू भगवान बुद्धं। गुलि बांलाः स्व। उपदेश यायां ध्यानय् च्वंच्वं, ध्यानय् च्वंच्वं, छं विपश्यना ध्यानयात होश या धकाः अन हे च्वनाः ध्यान यायां ध्यानयात स्वस्वं, स्वस्वं, स्वस्वं व रोगी भिक्षु अरहन्त जुल। अले व रोगी भिक्षु अरहन्त जूबलय् अले भिक्षुतय् खँ जूगु का। थपाय्‌सकं अरहन्त जुइगु क्षमता दुम्ह भिक्षु हे थौं अज्याःगु रोगं ग्रस्त जुइका च्वनेमाल। व छु कारण ले भगवान शास्ता धाःबलय् व न्हापायागु ब्याधा जुया वयागु कहानी कंगु। उकिया कारणं थ्व भिक्षुं चाहिँ न्हापा थथे ब्याधा जूबलय् थ्व थ्व पाप याना वःगुलिं थौं वं भोग याये माला वः। अले अरहन्त जूगु नं छाय् ले धायेबलय् काश्यप बुद्धया पालि वं दान बिया वःगु यक्व दु। वं प्रार्थना याः वःगु दु। पाप यानाः पाप हे भोग यायेमाः, पुण्य यानाः पुण्य भोग यायेमाः धकाः भगवान बुद्धं चाहिँ सारा भिक्षुपिन्त उपदेश याना बिज्यात। उकिया कारणं थौं पञ्चशील न्यागूया विषय पालि, अर्थ व व्याख्या याना, उपदेश याना। भगवान बुद्धं कना बिज्याःगु जाति, जरा, व्याधि, मरणं मुक्त जुया वनीगु लँपुइ नं झीपिं वने फुपिं जुइमा धकाः थौंयागु उपदेशयात थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकसितं मंगल जुइमा, सुस्वास्थ्य जुइमा, दीर्घायु जुइमा। नया नं त्वना नं बुद्ध शासनयात टेवा बी फुपिं जुइमा धकाः थौंयागु प्रवचन थन हे क्वचाय्‌का छ्वये। भवतु सब्ब मंगलं।